জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। নমস্কার বন্ধুরা, রুদ্রবাণী চ্যানেলের আরো একটি নতুন দিনের নতুন আর একটি আপডেটে আপনাদের সকলকে জানাই স্বাগতম। বন্ধুরা, বৃহস্পতিবার মানেই মা লক্ষ্মীর আরাধনার্থ এক অন্যতম পবিত্র দিন। বন্ধুরা, আপনাদের জীবনে কি অর্থের অভাব লেগেই আছে? কঠোর পরিশ্রমের পরেও কি হাতে টাকা আসছে না? নাকি ঋণের বোঝা দিন দিন ক্রমশ বেড়েই চলেছে? মনে রাখবেন, মা লক্ষ্মী হলেন চঞ্চলা, কিন্তু ভক্তি ভরে মাকে ডাকলে পরে তিনি ভক্তের গৃহে স্থায়ীভাবে অবস্থান করেন। তাই আজকের এই পুণ্য লগ্নে, আজকের এই পুণ্য বারে একটিবার পরম শ্রদ্ধার সাথে শ্রবণ করুন এই শক্তিশালী লক্ষ্মী মন্ত্র। আপনার গৃহের অলক্ষ্মী বিদায় নেবে এবং মায়ের কৃপায় আপনার জীবন সুখ, শান্তি ও ঐশ্বর্যে ভরে উঠবে। তো বন্ধুরা, আজকের এই আধ্যাত্মিক পর্বটি যদি আপনাদের ভালো লাগে তবে মায়ের আশীর্বাদ পেতে কমেন্ট বক্সে একটিবার ভক্তি ভরে লিখে যান, জয় দেবী মা লক্ষ্মী মায়ের জয়। আর প্রতিদিন মায়ের কৃপা লাভের উপায় জানতে আমাদের এই চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করে একটি লাইক দিয়ে পাশে থাকতে ভুলবেন না। তো চলুন এবারে আমরা শুদ্ধ চিত্তে দেবী মা লক্ষ্মী মায়ের চরণে এই শক্তিশালী মন্ত্র সমর্পণ করি এবং প্রণাম নিবেদন করে এই মন্ত্রটি জপ এবং শ্রবণ করি। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। ওম শ্রীং হ্রিং ক্লিং কমলবাসিন্যে স্বাহা। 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 ওম শ্রীং হ্রিং ক্লিং
कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं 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 कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं
कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं
क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं
कमलवासिन्ये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं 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 कमलवासिन्ये स्वाहा।